ये जमीन है सिर्फ 2% है। पूरा संसार में भारत कर जमीन कितना है? 2% है। और आबादी कितना है? पूरे विश्व में भारत कर आबादी कितना है? सबसे ज्यादा। चीन के भी हमरे मन पीछे कर दिली और यहाँ कर आबादी है 20%। बताओ, जमीन कितना है हमारे मन? 2% और आबादी कितना है पूरे विश्व में? 20%। तो 18 जन ज्यादा होते हैं, 18 व्यक्ति ज्यादा होते हैं। उसने पानी, पानी पूरे विश्व में, पूरा विश्व कर भारत में पानी कितना है? 4% है। और पिए वाला कितना है हमरे मन? 20 जन है। मतलब साफ शब्द में सुनो, 4 गिलास पानी है और वो 4 गिलास के पिए वाला कितना है हमरे मन यहाँ? 20 आदमी आई। तो प्यास मिटी? प्यास मिटी? अरे, आवेक वाला काइल लागिन बहुत बड़ा समस्या है पानी कर और जमीन कर। और ये जनसंख्या वृद्धि कहां से होता है? ये जनसंख्या वृद्धि होते बांग्लादेश से, रोहिंग्या से। ये सबसे जो बाहरी आवत है दुश्मन मन और यहाँ कर जमीन के कब्जा करते हैं और धीरे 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 उन जनसंख्या इतना ज्यादा बढ़ाते हैं, इतना ज्यादा बढ़ाते हैं कि भारत कर जनसंख्या बहुत तीव्र गति से पूरा चीन के भी हमरे मन एखन पछाड़ देखी। और एखन ताजा सर्वे जे एसआईआर हलक बंगाल में चुनाव हलक नहीं? कितना आदमी जानीला? बंगाल राज्य में चुनाव हलक, कितना आदमी जानीला? बंगाल में चुनाव हलक एक महीना पहले। उससे पहले हुआ एसआईआर हलक। एसआईआर मतलब चुनाव आयोग वैसन व्यक्ति के छटाई करलक जे हमर देश कर नहीं रहे। ओकर जांच हलक कि वास्तव में हमर देश कर है के कि ना लगे। वोट देकर अधिकार के क्या है? सिर्फ हमर देश कर क्या है? आए नहीं? इतना जानी नहीं? हाँ चाहे नहीं कब तब नहीं। वोट देकर अधिकार सिर्फ और सिर्फ हमर देश कर नागरिक क्या है। लेकिन बंगाल में बहुत ज्यादा वोटर जे रहे से बांग्लादेशी रहे, रोहिंग्या मन रहे और ओकर छटाई और कुटाई हलक। छटाई एसआईआर करलक और कुटाई एखन के करत है? वहां कर मुख्यमंत्री के बनलक? सबक जगह मोबाइल है लेकिन क्यों नहीं जाने। वहां कर मुख्यमंत्री के है? शुभेंदु अधिकारी। छटाई एसआईआर करलक और कुटाई शुभेंदु अधिकारी करत है। तो केवल ये बंगाल भर में है हले संभव नखे। ये छटाई और कुटाई कर काम झारखंड में भी होके चाहिए। झारखंड कर साथ साथ अपन गांव में भी एक चाहिए। है चाहिए कि नहीं? कुटाई खाली बाहरे और हमरे मन दामाद बनाई को के सौदा करब है नहीं है। ये छटाई और कुटाई कर काम झारखंड में भी होके चाहिए और अपन गांव में भी होके चाहिए। इकर लागिन का करे के हमरे मन के जागे के पड़ी, एकजुटता दिखाए के पड़ी। प्रेरणा भाषण से मिलेला। एखन जे जुई एखन बहुत भाई मन के मौका मिली कुछ कुछ कहे के। कुछ बात अच्छा लगी तो थोड़ा लगी रोरे मन थोड़ा सा सजग तो हो ही जा, लेकिन खाली थोड़ा सा सजग होले नहीं है, वो रास्ता में चले खुद पड़ी। एखन जगह मेहनत कर ली तबे नहीं पहुंचली। आवे के लागिन कोशिश कर ली, पाँव के फेंक ली, समय के निकला ली, तबे ही जगह ली। अगर उतने से समय और उतने से मेहनत नहीं करती वाली जगह नहीं आती और नहीं आती वाला अच्छा अच्छा बात नहीं सुनती। तो कुछ सुने के मिलेला, कुछ अच्छा बात हमरे मन के समझ में आवेला, लेकिन समझ के वो काम के खुद के करे के पड़ी, दोसर नहीं करी। अगर भावसागर कर बात शिवशरण कर लें, भावसागर पार करे का है तो खाली बैठ के ताली बजावल नहीं है। भावसागर पार करे के लिए हमरे के नदी में या वो भावसागर में का करे के? छलांग लगाए पड़ी, तैरे के पड़ी, कूदे के पड़ी। भले वो पुल डुबुल थोड़ा सा हो, थोड़ा सा अभ्यास नहीं रही तो पानी भी पिए कर मौका मिली, लेकिन अभ्यास करबल धीरे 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 हमें भवसागर के जरूर पार कर। अब रहलक शिक्षा कर। शिक्षा हमर मन आई छुआ मन के भले हमर मन विद्यार्थी मन के खास कर बोला। शिक्षा कैसन होय चाहिए? खाली किताबी ज्ञान, किताबी ज्ञान से भर नहीं है। किताबी ज्ञान करके एमए बीएड जे कई रहे और बाई चांस नौकरी लाग लगता, वो का करे ना, घर में बैठल है। बहुत ऐसा भाई आए, घर में बैठ के ओकर जिंदगी खत्म हो गई। तो उके खाली शिक्षा नहीं कहे ना, मस्तिष्क में ऊर्जा एक चाहिए। शिक्षा ले ही तो जे भी विद्यार्थी आई, विद्यार्थी कर मस्तिष्क में का एक चाहिए? ऊर्जा एक चाहिए। और हृदय में का एक चाहिए? करुणा एक चाहिए। और हाथ में का एक चाहिए? हुनर एक चाहिए। उके वास्तविक शिक्षा कहेंगे। अगर मस्तिष्क में ऊर्जा नखे, हृदय में करुणा नखे और हाथ में हुनर नखे, तो फिर शिक्षा कर कोई महत्व नहीं। अगर मान लो शिक्षा रो रे मन एमए बीएड, कोई डॉक्टर बनल, कोई इंजीनियर बनल, खाली नौकरी कर आस में है, दूसरा कोई सोच न। भाई देवे, सरकार ऐसा આવી समय में वैकेंसी नहीं निकलाई, सही परीक्षा नहीं निकले और समय पार है और नौकरी नहीं मिली, का करो? खाली थापर पीटते रहो कि हुनर कर इस्तेमाल करो? बताओ विद्यार्थी मन, खाली थापर पीटबा नहीं, हुनर कर इस्तेमाल करे पड़ी। अगर नौकरी नहीं मिला तो क्या हुआ? हम अपने बाहू से, अपने हाथ से, अपने अच्छे शिक्षा से, कर्तव्य से हमरे मन जिए के लगी, हमरे मन कुछ कर सकीला। वैसन स्वावलंबी बने के पड़ी और खाली नौकरी कर आशा में रहो तो नहीं। इसे लगिन शिक्षा कर साथ साथ हमरे मन के ऐसा शिक्षा ग्रहण करे का है जेकर में मस्तिष्क में हमेशा ऊर्जा बनल हो, हृदय में करुणा हो और हाथ में हुनर हो। ये चीज के ध्यान में रहते हुए आगे बढ़े, तब जाके हमरे मन कुछ कर सकी। और जीवन और मृत्यु तो हमरे मन कर सबका वो लिखल है, वो अटल सत्य है। जेकर जन्म होइए, ओकर मृत्यु निश्चित है। अब मृत्यु कैसन है, कहाँ है, कब है, कि केहू नहीं जानीला। कि जानीला? केहू नहीं जानीला। एक बार महात्मा बुद्ध कर ऐसने सत्संग रहे, तो सत्संग में एक माँ रोते हुए आला, कानते हुए आला और कहलक महात्मा बुद्ध जगह की, भगवान, मोर एक गो बेटा रहे, मात्र एक गो बेटा रहे और बेटा किसी कारण से मर गया, कम उम्र में मर गया और मैं मोर बेटा के जो मृत्यु से इतना ज्यादा दुखिया हूं कि मैं भी लागत है कि मर जाऊं, मोके जिए कर कोई उम्मीद रखे। तो मैं रोज से प्रार्थना करो तो रो रहे थे भगवान है कि मोर बेटा की जिंदा कर दे। तो भगवान बुद्ध कहले कि माता, रोज जे सवाल है, रोज जे प्रश्न है, बहुत सुंदर है, लेकिन मैं जिंदा कर दूं, लेकिन एक वचन मोर है के रोरे के निभाए के। और महात्मा बुद्ध कहले माता से कि माँ, रोरे ईसन घर में जाओ और लोटनी, लोटनी माने जाना थी नहीं? लोटनी, लोटनी, थोड़ा सा एक चुटकी लोटनी लेके आओ, लेकिन उसन घर से लेके आओ जे घर में कहियो मृत्यु नहीं है, जेकर घर में कोई मृत्यु नहीं है, उसन घर से लेके आओ। तो सुने के में तो माता के बहुत सहज बुझाला, ठीक है, अगर वैसन बात आए तो मैं चुटकी भर लोटनी लेके आओ। वो तुरंत वहां से भागते भागते गेले। उनकर को मन में रहे कि जितना जल्दी मोर बेटा जिंदा हो जाए। वो भागते भागते गेले लोटनी कर खोज में। एगो घर में गेले और थोड़ा सा लोटनी मांगा। वो घर वाला लोटनी निकलाई दिलक थोड़ा सा, लेकिन वो माँ सवाल करलक कि हे घर वाला, कि रोर घर में कहियो मृत्यु होइए की? तो घर वाला कहलक कि मृत्यु तो होइए, हमरे कर बाबा जे रहे वो मर यहाँ। तो फिर वो माँ कहलक कि तब तो रोर घर का लोटनी नहीं बन, मैं दोसर घर जाऊं। वो माँ को फिर दोसर घर गेला, दोसर घर से भी लोटनी मांगला, लोटनी निकलाई दिले। फिर वही सवाल कि तोर घर में मृत्यु होइए कि नहीं? वो कहलक कि नहीं, हमरे कर घर में भी मृत्यु तो होइए। वो दिन भर खोजते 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 माँ पूरा घर घर छान मार देलक, लेकिन हर घर में मृत्यु होल वाला घर मिलला। कोई घर ऐसा नहीं रहे कि ओकर घर में मृत्यु नहीं है। लास्ट में मांग वाला महात्मा बुद्ध जगे और कहला कि भगवान, मैं समझ गेलो, मोके अब मोर बेटा जिंदा नहीं चाहिए, मोके ज्ञान हो गया। कहे का मतलब है कि जे जनई में उकर मृत्यु निश्चित है। से लगी हमरे के जे समय मिले, जन्म से मृत्यु कर बीच में जे समय आए, ये बहुत बहुमूल्य समय है। यही समय में हमके धर्म भी करे का है, कर्म भी करे का है और गांव घर कर जितना ही देश कर, समाज कर जितना कर भी जे काम करे का है, ओकर काम हमरे मन के अच्छा काम करे का है। और अगर हमरे मन कहब कि आज नहीं करब, कटिक दिन बात करब, फिर थोड़ा दिन आवी कहब कि नहीं, और थोड़ा सा और कटी उम्र हो ले, तो अगर हमरे मन समय की इसने ढकलते रहब तो मृत्यु कौन दिन अचानक आवी, कैसन आवी, केहू नहीं जानेला, हमरे मन राम नाम सत्य हो जाए। तो इसे लगे जे समय आए, जेकर भी जे समय आए, विद्यार्थी कर जे समय आए, विद्यार्थी पढ़ाई में पूरा ध्यान लगा। किसान कर जे समय आए, किसान पूरा फसल उपजाए में ध्यान दो। जेकर जे भी काम है, वो काम के दिल लगाई के, मन लगाई के करेगा। और अगर हमरे मन